आप लोग जैसे जानीला कि हम हर गीत अपने समाज के गाइला और अपने महापुरुषों का नया नया इतिहास खोज खोज करके निकालते हैं। एगो यो इतिहास बा न जानकारी की वजह से कुछ लोग हमारे भोजपुरी के मशहूर गायक स्वर्गीय बालेश्वर राजभर जी को केहू कहला कि यादव समाज के रहना, केहू कहला कि छत्री समाज के रहना बालेश्वर जी, और केहू कहला कि बिहार का रहना। तो हम अपने गीत के माध्यम से बताना चाहता हूँ साथी कि बालेश्वर जी कौने समाज से रहना और कहाँ का रहना। आई गीत के माध्यम से बताओ थी। केहू कहे यदुवंशी रहला, केहू कहे रघुवंशी रहला, केहू कहे यदुवंशी रहला, केहू कहे रघुवंशी रहला। खिंचल लकीर आवाज के सुनाए भैया रहले बालेश्वर राजभर समाज के। भैया बालेश्वर जी कहाँ कहाँ गौला और कितना मेडल लेके अइले। आजकल सोशल मीडिया का जमाना हो, लोग एगो दूगो मेडल लिया दिला तो पूरा सोशल मीडिया पर वायरल करल है। लेकिन बालेश्वर जी वो गायक रहला कि पूरा घरवे भर दिल रहा मेडल से। कहना हो गवले देश विदेश ले जाई के हो, घर भर गईल मेडल पाई के हो। गवले देश विदेश ले जाई के हो, घर भर गईल मेडल पाई के हो। इतने ना है भैया, भोजपुरी के एकलौता गायक, भोजपुरी के एकलौता गायक चुनल गईले अंदाज से। सुनाए भैया रहले बालेश्वर राजभर समाज के। भैया हम इहो क्लियर कर देती अपने गाना के माध्यम से कि केहू कहला कि बालेश्वर जी बिहार का रहला, तो केहू कहला कि आजमगढ़ का रहला। माना थी भैया कि आजमगढ़ का रहला, पहले हमान के जिला आजमगढ़ रहल, बाद में मऊ बनल। तो बालेश्वर जी अब मऊ जिला का हुआ और उनका आज भी परिवार जिंदा हो, जेके न जानकारी हो के तो सही से पता कैले। कहना हो मऊ जिला के रहले बालेश्वर दादा, जौना धरती पे बेचन जी भइले पैदा। ए भैया आप लोग से बता दी कि
बिरहा के सम्राट बेचन राजभर जी मऊए जिला का रहला और बालेश्वर राजभर जी मऊ का रहला। कहना हो मऊ जिला के रहले बालेश्वर दादा जौना धरती पर बेचन जी भई में पैदा। और के रहल मऊ जिला का स्वर को किला है मीनाक्षी। आज जौन वर्तमान में आप लोग सुनत हो बिरहा वही जिला का ही मऊ जिला का। स्वर को किला है मीनाक्षी, स्वर को किला है मीनाक्षी, मऊ जिला के हो आज के। सुनाइए भैया रहले बालेश्वर राजभर का। आखिरी लाइन में कहना है साथियों कि जौन हमान का पूर्वज गलती कह के चल गई ना, जौन शुद्ध राजभर ना लिखना अपने नाम के आगे, तो आने वाले भविष्य में और जौन वर्तमान में चलत हो सभी कलाकारों से कहना चाहूँगा वो चाहे किसी भी क्षेत्र में हो शुद्ध अपना जाति जरूर लिखें। जाति का जमाना चलत है आजकल। कहना हो कि जवन गलती भई ना तो हरावे के बाद, हमें अपन धरोहर बचावे के बाद। कि जवन गलती भई ना तो हरावे के बाद, हमें अपन धरोहर बचावे के बाद। गावेले गुरु राम कृष्ण कृष्णा, गावेले गुरु राम कृष्ण कृष्णा, गीतिया जललकार के। सुनाइए भैया रहले बालेश्वर राजभर समाज के। कहे यदुवंशी रहले, केहू कहे रघुवंशी रहले, केहू कहे यदुवंशी रहले, केहू कहे रघुवंशी रहले। खिंचल लकीर आवाज के। सुनाइए भैया रहले बालेश्वर राजभर समाज।